बाऊसा ओ, म्हारी नणद तो गोडा दिया जड़े ही दिया। काई करो अन किने केवो? काई होयो बीनणी, कुण गोडा दिया? और हमें कुण देवे काकीसा, म्हारली नणद दिया। नणद भळे कीकर गोडा दिया? किया हवाणिया ने गाळियां काढो हावी? काकीसा, गाळियां हावी नी काढीजे। काळजा रे मांय धपळका उठे जणा गाळियां काढीजे। आपने काई ठा कोनी काकीसा, म्हारी नणद म्हारे होरोजी खनू जमी बेचान हैंग रुपया खागी। ए बाई, आ जमी भळे कदे बेची न कदे रुपया खाया, मने तो बाई की ठा कोनी। बीनणी, थे की दुनिया में रेवो हो? यांरे होरोजी तो कदी जमी बेची, यांरे तो घणी रुपया आया, पूरा 10 करोड़ रुपया आया। ए तो न्याल होगा बाई। न्याल हमें केणू होया बाऊसा, 10 मूं 4 करोड़ तो डाकण खागी। हमें लारे 6 करोड़ रहे, जका मूं म्हारे देवर रे न म्हारे जेठ रे न म्हारे 2-2 करोड़ पांते आया। तो थारी नणद एकली 4 करोड़ कीकर खागी? काकीसा, जमी रा पूरा 10 करोड़ रुपया आया, जका मूं म्हारे होरोजी पांच बंट करिया। तीन बंट तो बेटा रा, एक बेटी रो ने एक खुद रो। जका मूं म्हारे होरोजी बेटी रे बंट रा 2 करोड़ बेटी ने दे दिया, अन खुद आला बंट रा 2 करोड़ बेटी ने दे दिया। पूरा 4 करोड़ एकली लेन बैठी डाकण। बाई बीनणी, री आवण नी बात नी है, पण सेवा तो लाण बेटी करे। थारा होरोजी ने अन हऊजी ने 7 साल होया है बेटी रे खने जोधपुर गया ने। इत्ता सालां हूं लाण बेटी सेवा करे माँ बापां दोयां री। तो बाऊसा, मैं कदे हऊ होरा ने सेवा रो ना केवां, पण बे दोनों ही जणा तो म्हारे खने रेवण नी तैयार कोनी, तो किकर ब्यां री सेवा करो? हाँ बाई, ब्यां रे तो काई ठा काई होयो, जको गांव हमें तो कदी आवे ही कोनी दोई जणा। ब्यां रे तो जोधपुर री हवा लागी, जको गांव ने तो बापड़ा ने कदी याद ही नी करे। याद तो करे कठूं, बेटी रे खने बैठा चोखो चोखो खावे अन मन जोणिया करे। मने तो लागे काकीसा के म्हारली आ नणद एक नंबर री कोमणगारी है। आ म्हारे हऊ होरा री की न की कोमण करा दिया। जको ब्यां ने बेटा बहू न पोता पोती तो याद आवे हीज कोनी। ब्यां ने तो खाली बेटी, जवाई और दो ही तो ईज प्यारा लागे। तो बीनणी, थाने तीनों ही देराणी जेठाणी ने थारे धणिया ने हेंगा ने मिलन नणद रे घरे जान हऊ होरा ने हमजावणा चाहिजे के भाई नणद ने दो तो उण हक रो दो, बत्तो क्यों देवो? केवणो चाहिजे के भाई हैंग थे नणद ने दे देवो जण मैं काई खाऊं। बाऊसा, आपरे किया पहली मैं नणद रे घरे जान आई। जेठाणी तो हाली कोनी, न मैं न म्हारी देराणी दोई गी। जको म्हारी नणद मुंडा में आवे जिया ही म्हारी देराणी जेठाणी ने गाळियां काढी। ने म्हारा हऊ होरा न म्हारी नणद तीनों ही मिळन म्हारी देराणी जेठाणी ने घर मूं धक्का देन बाहर काढी। म्हारी नणद केवे के काळा मुंडा री रांडो, निकळ जाओ म्हारे घरूं बारे, आज पछे म्हारे घर में पग मती धरजो। जणा किने घरे जावां अन किने हमजावां? म्हारा हऊ होरा तो पूरो रो पूरो बेटी जवाई रो पक्ष लेवे। ने हमें 2 करोड़ रे मायने बंगलो दिरायो है बेटी ने जोधपुर रे मायने। हमें आगले महीने गृह प्रवेश रो मुहूर्त है बंगला रो, उण मायने म्हारी नणद म्हाने नी बुलाया। बाई बीनणी, आ तो थारी नणद री अणूताई है। बाई खुद रे हक रा 2 करोड़ ले लिया, जण माँ बापां रे हिस्सा रा 2 करोड़ किण वास्ते लिया? इत्तो लालच नी करणो चाहिजे मंजू बाईसा ने। अरे, आपरा मंजू बाईसा तो भाई भोजायां ने नाक हुदा धपा दिया बापूड़ा। लो बाऊसा, काकीसा न आप बिराजो, म्हारे गायां आ गी हो, हमें घरे जाऊं, गायां ने बांधूं, चारो नीरूं। One day later. बीनणी राम राम। काई हो बीनणी, आज बिलावणो करियो के नी करियो? हाँ भाभी सा पधारो, राम राम, राम राम। बिलावणो तो हमें हीज करियो भाभी सा, आवो रे हेटा बेवो। लो बीनणी, बिलावणो करियो है तो चा घाल दो, जको घर जान राबड़ी रांधूं। जको मोली मोली चा री राबड़ी बढ़िया बणी, 3-4 दिन होरी खाऊं। हाँ भाभी सा, बीनणी ने केवूं जो घाले। बीनणी, ओ बीनणी, थारा बड्डा बाऊसा ने खाटी चा घालजो। हाँ मम्मी जी, आऊं घालूं। बाई बीनणी, आ मंजू तो हाची करी नी हो। 4 करोड़ एकली खान बेगी, जोधपुर में बंगलो ही ले लियो। भायां ने तो हाचा गोडा दिया नी हो आ बेन। भाभी सा, हाची बात केवूं नी, जणे तो गलती बेटा री छे। ए बेटा ने ए बहुओ, माँ बापां ने तो बापड़ा ने हमजे पूरा बराबर। खाली ब्यारो धन खावण नी टेम के मोरा हऊ और मोरा होरा। आपने कोई ठा कोनी, 6-7 बर पहली कोरोना री बीमारी आई, उण टेम जेठ सा ने भाभी सा ने दोनों ने कोरोना होगो हो। उण टेम ए हागे ही बेटा ने हागे ही बहुओ बापड़ा डोकरा डोकरी ने घर में ही कोनी घालिया। पहली बापड़ा मोटोड़ा बेटा रे घरे गिया, जको मोटोड़ो बेटो अन बहू केवे के मोरे घर में नी आवणो, थोरे कारण मोने कठी कोरोना हो जाई। पछे बापड़ा गिया बिची एटिया रे घरे, जको बिची एटकी बीनणी तो आडो ही नी खोलियो। आ बैठी ही नी काले नणद ने गाळियां काढती ही नी। आ तो केयो के बारे ही रहीजो दोई जणा, थे तो बूढ़ा हो, मरो तोई की कोनी। थोरे कारण मोरे न मोरे टाबरां ने कोरोना हो जाई कठी। पछे बापड़ा गिया नैनकिया रे घरे, जको नैनकी बीनणी केवे के कठी हॉस्पिटल में जान पड़ जाओ कनी, जको हावळ होवणा हो तो होवो न मरो तोई की धड़ींगा कोनी बाजे। जणो बापड़ा घरे आगे बेन रोया। पछे फोन करियो बेटी ने मंजू बाईसा ने। के थारा भाई तो म्हाने घर में ही नी घाले, हमें कठी जावां। जणो लाण बेटी कह्यो के थाने कुण ही नी राखे तो थे म्हारे खने आ जाओ, मैं थाने घणी राखूं, थाने घणी सेवा करूं। पछे बेटी जोधपुर हूं मेली टैक्सी, जको दोनों ही धणी लुगाई टैक्सी में बैन बेटी रे घर गिया। उण पछे दोनों ही जणा पाछा गांव हामी आया हीज कोनी, बे जदे गिया जको हीज गिया। हमें आप ही बताओ के गलती किणरी? बीनणी, गलती तो बेटा बहुआं री छे, पण हमें तो यां है कि बेटी ने माँ बापां ने कहणो चाहिजे कि भाई इत्ता साल मैं थारी सेवा कर दी, हमें थे थारे बेटा बहुआं खने थारे गांव जाओ। बेटी लाण काई करे? बेटी तो कहवे है कि मैं तो मम्मी पापा ने 1000 बार कह दियो कि भाई थारे कारण थारे बेटा बहू मने गालियां काढे कि भाई नणद म्हारे हऊ होरा ने लेन बहगी, जको थारे घर जाओ। पण बे माँ बाप तो बेटी ने छोड़ण ही तैयार कोनी। बे तो कहे मैं तो नी जावां, मैं उठे जावां, मने टैम माथे रोटी नी घाले ने हवाला करे म्हारे मांयने। जको बे तो बेटी ने छोड़न गांव में आवण ही तैयार कोनी, बेटी बापड़ी काई धक्का देन काढे माँ बापां ने। लाण मंजू बाईसा तो माँ बापां रे कारण खुद रे हारे ही जाणो छोड़ दियो। अठे जोधपुर में माँ बापां ने लेन बैठा यां री सेवा करे, हारा रे मांयने इत्ता काम पड़े, उठूं बुलावे, तो ए तो जावे ही कोनी। जवाई सा ने अन खुद रे बेटा ने मेल दे गांव में, अन खुद अठे माँ बापां रे खने यां रुकाले। आ मंजू ही गेली छे, हारा में काम पड़े उठे तो जाणो ही चाहिजे। हारे नी जाए न काले इने बेटो है, इने कुण आई? आ तो हमें हारियां खारी पड़गी, न पीरियां खारी पड़गी। हमें ना तो पीर आवे जड़ी रही, ना ही हारे जावे जड़ी रही। आ माँ बापां री सेवा कठे काम आई बताओ। हमें मंजू भुआ सा तो जोधपुर में बंगलो ले लियो और फूटरा बंगला में बैठा बैठा मौज करी। हारे पीर नी जाए तो हाले ब्यां रे तो। हमें बेटा जी, हारे पीर आया गया बिना नी हाले। बंगला तो नी होए तो हाल जाई, पण हारे पीर तो आणो जाणो ही पड़ी। सही बात है भाभी सा, पण ऐ लाण माँ बापां चक्कर में रहेगा न। हमें अठीने भाई भोजाई भूंडा बोले, उठे हारा रे मांयने आवे जावे कोनी तो हारा में यां रे पाछा कुण आई? यां लाण जीवण देणी छे। हमें बीनणी जको भी है, ब्यां रा घर जाणे न ब्यां रा काम जाणे। मने तो बीनणी थे चा घाल दो, जको घर जान बढ़िया राबड़ी रांधूं। राबड़ी खाया ने घणा दिन होगा, जो मैं कह्यो आज मोली चा री बढ़िया राबड़ी रांधूं। हाँ बाऊसा, मैं बाल्टी लेन जाऊं, चा लाऊं। राम राम सा, आप सब जणा ने म्हारो वीडियो पसंद आयो है तो वीडियो ने लाइक कर दीजो सा, शेयर करजो और म्हारो वीडियो माथे नवा हो तो म्हारे चैनल ने सब्सक्राइब भी जरूर करजो सा। जय श्री कृष्णा।